राम कथा होथे, भगवान के, हाँ, कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। तोला कुंभ मेला जाए के जरूरत नहीं, उहाँ भगदड़ होथे, मरत हे आदमी। तग, कई झन ल खून दिन, कतको मर गे, कई झन पुलिस वाला मर गे, ओकर कोई गिनती नहीं हो। हाँ, ते सुते रहे तोर सेती जी खून दिन। कइसे? ये सब बात हे बाबा। एकरे सेती सियान मन कथे, देखो, है नी? हाँ, घर में नांग देव, भिंभोरा पूजे ल जात हते, तीर्थ यात्रा मत जाओ कहिके नहीं कहंव गा, ओकर महत्व हे, लेकिन समय देख के जा। अतका आदमी हो गे हे, त उहाँ जगह नहीं हे, त इहाँ जाके कइसे करबे? है नी? अउ लोग लइका कोई रोल नहीं हे, मैं बता देत हंव। हाँ, भगवान सब जगह निवास हे, इनके जे जगह कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। वो कुंभ मेला इहिचे आहे अभी, बरबसपुर में। तोर मन में प्रतिज्ञा कर, तोर मन में संकल्प ले, मैं कुंभ स्नान करत हंव, कबे कुंभ के पुण्य मिलही, है नी? हाँ, अयोध्यापुरी में हंव कबे त अयोध्या के पुण्य, जगन्नाथ में हंव कबे जगन्नाथ के पुण्य। कइसे? जो इच्छा करिहैं मन माही, इच्छा करबे तेला भगवान पूरा करथे, अउ पूरा होथे, तब आदमी भगवान के शरण में हे जी। नहीं तो नियति से आदमी जात बड़ा चतरा जात, मैं बता दूं, बिना फायदा कोई काम नहीं करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर शंकर जी घलोक प्रकट हो गे नी, तब ले आदमी वरदान मांगे नी हे। तो एक चीज के मांग मत करो भगवान करा, भगवान कर मांगना हे ना, हाँ, तो प्रभु ते जानत हस, ते जनम देवइया, मोर परिवार सुखी रहा। हाँ, लांघन जगा जरूर, लेकिन सुता झन लांघन महाराज। साईं इतना दीजिए, अउ जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, अउ साधु भूखा ना जाय। कोनो अतिथि आगे, ते कम से कम एक मुठा भोजन ला पा के जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका हमला बना के राख, अउ अभी कोई गरीब नहीं हे जी। भगवान के दया से पहिली अब्बड़ भूखमरी रहिस हे, लेकिन अब कोनो हे भूखमरी? कइसे? सब ला दाता बना दिस भगवान। अउ कोई भिक्षुक आ जात हे, त बिल्कुल ओला दे दे, अपन आप में गर्व महसूस करो, हे भगवान, हमला देख लइक बनाए हे, तब हमर कर कोनो मांगे ला। आजकल हमन ह कोनो आथे, तेला गारी देथन, भिक्षाम देहि माता, तोर ददा भर दे। जांगा लग बोहे हे, अरे भाई, भगवान ओला उसने बनाए, मंगइया बना दे, तोला दाता बनाए हे। देख लइक हे तब तोर घर में आए। अरे कुछ न कुछ दे दो। एक झन माता उसने घुसिया गे गा, लिपत रहे गोबर में, पचघुच्चा। पहिली कहाँ टाइल्स वाइल्स, अब तो टाइल्स में लिपबे त मरे बर हे त लिप गोबर में, टाइल्स ला थोरे लिपबे रे बाबा। छलन के गिरबे, इहाँ ल उहाँ फेंकाबे। कइसे? अउ पहिली अंगना दुवार ला रोज लिपे माता मन। बिहनिया ल उठे, चूल्हा चुकी लिपत लिपत अंगना दुवार सब ला लिप डारे। गोबर घोरे हे, सूती चेंदरा, अउ एक झन माता लिपत हे, अउ लिपत लिपत अइसे पचघुच्चा लिपत लिपत आत हे। अउ उही डहर ले एक झन मंगइया ह ता गा, चें-कों रे-कों कहे, ता, श्री राम जय राम, जय जय राम। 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 चें-कों रे-कों, चें-कों, चिकारा बाजत हे। अउ चिकारा बाजत रहा तेला, देखिस ये माता लिपत रहा ते ह। साधु सिद्ध पुरुष हे वो, भिक्षाम देहि मातरम। जे पाथे ते आथे मांगे ला, वो धुरकी धर धर, उधार नहीं जाओ। ये आँखी ल मुंदे हे बिचारा, भिक्षाम देहि, चें-कों रे-कों, तोर ददा भर दे हे कि तो महात्मा ल का मतलब हे, हे नी? चें-कों रे-कों, फेर किहिस वो, भिक्षाम देहि मातरम। घेरी बेरी भिक्षा कथस, वो लिपत रहे तिही म फेंक के मार दिस गा। पोतना म साधु ला, फद ले चटक गे छाती म साधु के। साधु आँखी मुंदे रहिथे, बट ले देखिस, रब ले झोंकिस वो पोता ला, हे नी? अब पोतना ल झोंकिस हे, तब कहे लगे, "वाह भगवान, आन दिन काकरो घर जांव ते दार चाउर दे, ते खिचरी बना दे, दूध दही दे, ते तोला भोग लगा दे।" कइसे? हाँ, आज पोता मिले हे, हे नी? हाँ, खुश हो गे, हाँसे लग गे साधु। कइसे कइसे भगत हे दान करइया, हे नी? दुनिया में ये पोता ल फेंक के मार दिस। अच्छा करे दाई, पोता दे दे, जाई दिन के आते तोर घर में पोता ही की दिस। ओ साधु, मोला पोता दान करे हस, तोर घर में दिन के आत ले पोता आही किहिस, अउ हाँसत ले चल दिस, डोकरी मारे रहते तीजरा झकोर दिस। हई, एला मारे होते मोला वहा नाती नतरा का आशीर्वाद देथे दई। साधु हाँसत ले गिस, ओ सूती चेंदरा हे दादा, गौ माता गोबर में लेपन हो रहा, ओला धो दिस कहाँ? गंगा में। अउ धोइस हे, सुखो दिस, अउ एक ठन धागा ल निकाल के ओला बत्ती बना दिस। अब बत्ती बना के भगवान के मंदिर में जोत जला, प्रभु, आ दान में ही मिले हे। आन दिन दार चाउर मिले तोल भोग लगांव, आ दान में हा फरिया मिले हे, कइसे करंव? एला जोत बना के जला देथंव, अब मोला दान में मिली त मैं कहि पारे हंव। जा तोल पोता मिलही कहिके मोर बानी ल सफल कर देबे प्रभु। ये अब वो चेंदरा के जोत जला दिस ओ। तब जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। भगवान ला आराधना कर दिस अउ दीपक जला दिस गा भगवान के दरबार में। ये हे नी, दिया जला दे हे, उही दिन के आत ले सुंदर ओकर घर नाती नतरा आगे, साधु पहुंचिस उही समय में। चें-को रें-को कहे, भिक्षाम देहि माता राम। देखिस ओ डोकरी दौड़त ओकर नाती ल धर के आइस गा, अउ चरण में सुता दिस, गुरुजी, ये तोरे कृपा ए। हाँ, एक दिन तोला पोता म फेंक के मारे, अउ ते क्रोध नी होय, जा तोर घर पोता आ जाही कहिके हे। कइसे? आ तोर आशीर्वाद से मोर घर पोता आगे प्रभु। ता एक बोरी HMT चाउर दे दिस। मन में संतोष राखा, जो भी देथे नी वो चीज ला, हाँ, स्वीकार करो, भगवान के देन। हमर गुरु जी कहा, देखो बेटा, दुनिया में घूमत हो ना, त सबो जगह सम्मान नी मिले जी। कोनो अपमान करइया घलोक भगत मिल जाथे, वो अपमान करत तहू भगत हे भगवान के। कइसे? अपमान ला घलोक सम्मान कहिके समझ जाबे ना, तब दुनिया में चलबे। ये दे। हाँ, तो भगवान के कृपा हे वो। हाँ, वो अपमान करत हे, ततका जुवार तहू भिड़ गे नी, त फेर तोर अउ ओकर में का अंतर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान एक दिन ओला झुकही, तोर अपमान करत तेला, तोर सम्मान करना पड़ही ओला। ते ओकर भरोसा म रह, वो तोर अपमान नी करे, भगवान के अपमान करत हे। हाँ, अब भगवान के अपमान करबे तेला एक घांव भगवान सहि जाही, लेकिन भगत के अपमान करबे तेला, ओला नी सहे ददा। ओकर सजा ल भगवान दिही, तोला करे से कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंदोदरी माता जइसे निकले हे, एती त रात भर एमन सुते नी रहय, मर्डर करे हे ते मन। रावण आथे, अरे, वो बेंदरा कहाँ कहाँ आगे, वो कन्या ल मैं लाने रहितेंव। अब फेर भ्रमण करत आथे पुष्पक यान। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही सब बात हे सुंदर। रावण देख डारिस मंदोदरी ल, कथे, "अरे, आज वो बानर नइ आय, आज ये कन्या ल मैं लेगहूं," कहिके ये पूजा करके निकले हे, तेला टाप ले धरिस अउ चढ़ा लिस पुष्पक यान। अला ला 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 कही, हे नी? मंदोदरी कथे, "छोड़, छोड़," अउ काला छोड़ही। त चढ़ा लिस अउ लेगत हे रावण कहाँ? लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंदोदरी सुने रहा, कइसे? मैं गर्भवती हूँ दाई, अउ अगर ये रावण जान डारही, त बड़ा दुष्ट हे, मोला जियत काट दिही, कइसे करंव? त सुने रहा रावण के अट्टहास में गर्भपात हो जाथे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँसथे नी, तेमे गर्भपात हो जाथे, कइसे करंव? ये तब मंदोदरी कहे लगे, "महाराज, आपके बारे में संत महात्मा मन बताय हे, हे नी? चलत दसानन डोलत यवनी, आप रेंगथो त वहाँ धरती डोलथे, अट्टहास करथो त वहाँ पर्वत भसक जाथे। अरे, शंका हे क्या?" अइसे किहिस गा। हाँसे बर हाँसबे महाराज, लेकिन ये अधर में झन हाँस, हम गिर जबो दाई। त कइसे? गंगा के टाप में उतार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पक यान गंगा के टाप में उतार दिस अउ उतरिस त मंदोदरी माता छाती भर पानी में प्रवेश कर लिस गंगा में। रावण हाँसे लग गे, "अरे मंदोदरी, तोला अतका डर हो गे हे मोर अट्टहास से, वाह, धरती हालथे," कथे, "महाराज, हम पानी में रबो दाई।" काबर? गर्भवती हे ना, अउ गर्भपात हो जाही, रावण जान डारही त उही कर काट दिही। अउ गंगा में गर्भपात होही त बहे जाही। हाँ, रावण ला जानकारी नइ होही। यहाँ मंदोदरी मैया उही गंगा में प्रवेश कर लिस। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। जइसे रावण अट्टहास करिस नी, त सही माता मंदोदरी गर्भपात हो गे, अउ गर्भ, हाँ, बोहाय लग गे गंगा में। हाँ, माता मंदोदरी हाथ जोड़िस, "माँ, तोला जगत तारनी कथे, ये पिंड बोहात हे तेकर रक्षा कर देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी स्नान करिस, अउ स्नान करके रावण सन में लंकापुरी चले लग गे, अउ गंगा में कच्चा पिंड बोहाते बोहाते आत रहय गा, त तरी घाट में साधु मन नहात, कते साधु मन? जे मंदोदरी के पालन पोषण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साधु मन स्नान करत रहय। देखो, गंगा जगत पावनी, कइसे? हाँ, अउ प्रणाम करके नहाव, चाहे बोरिंग में, कुआं में, तरिया में, टंकी के पानी में, गंगा तो ए का, हे गंगा मैया कहि पाँव परव नहा, अउ बिना पाँव परे जझरंग ले तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। अब ये दई ये ददा, पाँव नी परबे, सजा नी भोगबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रणाम करके स्नान करव। हव, अब माता मन अब्बड़ जुवार ले नहात हव, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अब माता मन आधा घंटा के 2 घंटा लगे, काबर? एड़ी रगड़थे, सी सी कही, वो पचरी छमना उखड़ जाय। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवा रहे जी? कथे एड़ी भर म सकबे, तोर ददा ल बाँची वह दर्रा पथरा, टोड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त गा, एको कनी लगड़े बिना एकर जी नी जुड़ा। त तो लइका मन नी नहाय गा, एकर मन करा। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते हा। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रहिथे नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी सी कथे, छोड़ ना वो छोड़। अउ कहीं छोड़ पारे, त साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन। नहाथो त सी सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। हे नी? श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा दे। लिपे लागही ना, त सीताराम बोल रे कबे त खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवार मंजन बोजे, चाहा बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय बखरी डहर, त कइसे वो लिपत तेती कर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी वो देवता पल्ला भाग गे। पच पच ले थूक के रे, लिपे ते में देवता रही जी। त गा, सुरहीना गइया के गोबर मंगाई। सुरहीना गइया के गोबर मंगाई। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र। कइसे? नशा से मुक्ति पाव। हाँ। जीवन में आजकल उही चीज बढ़ गे, हर चीज ला देखबे त नशा में अग्रसर हे। हाँ। माता मन मंजन, त कोरोना काल में कई झन दाई मोर जी छूटे सही लागत हे बहिनी। एको खुराक होई नहीं हे बहिनी, नहीं। 200 में ले ले, थोरा थोरे दे दिही बाबा। 200 मंजन ले हे गा कोरोना काल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी धंसे बर दे दे, मोर नी पचत हे, पेट ह फूलत हे कहा। कइसे? अब नहीं छे बहिनी, मोरे बर नहीं हे रे, तोला काला दूं। कइसे? 200 में ले ले, तोर पेट फूले त कहीं फूले। कोन दी नशा म अतका व्यस्त हे आदमी। हव, छोकरा मन टूरा मन ला देखबे, अइसे हलात रथे, अइसे। एक दिन अइसे करत रहा एक झन, मैं कथों कहीं पिरात हे जी, नहीं, हलात हंव कथे। तीन चार ठन ल अइसे मिलही हलही अउ डारही। हाँ, ओकर मुंह देखबे त कहाँ कहाँ देखे हो राजा रहा के। वो तो दांत में खैरी रथे गा, रापा म खड़ो होबे त नहीं निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे। 4 साल हो गे बाबा, छोकरी नहीं मिलत हे कथे। अउ गुटखा खाबे। अउ कई प्रकार के नशा हे, गुटखा के बात नहीं हे। कइसे? अउ गुटखा ल खाही त सबो ल पीही। ये चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन घलो कुछ नहीं, बोजे रथे मंजन। नावा बहुत निकाला होगे। हमर छुरा राज में करकरा गांव हे गा, मरार बस्ती हे, पटेल। अब बखरी वाला हे, बारी बखरी हे, नावा बहू आइस। अब ले वो बहुरिया रांधबे तेहा, हमन जात हन, तोर ससुर आही तेला खाय ल दे देबे। अब घर में कोनो नहीं हे, कहिके मंजन ल जमाय रहा बिचारी। बोजे, ओतकी जुवार ओकर ससुर आ गे। हाँ, देवो बासी माता राम के। किहिस ओ। वो बोजे हे ते। अब भाई त एकर हाथ मुंह धोत ले अपनो मुंह कान ल नी धो डारतिस गा, त बोजे छे दुखही। अब बासी ल धर के आइस। हाँ। अउ डोकरा कर जइसे बासी ल मढ़ात रहय, का साग ए दई किहिस ओ। त ऊं कबे त थोरे समझही ओ। कइसे? एक घांव ऊं चल गे। अब का साग ए कहाथे तब तोला त बोले चला लागही का? अइसे निहरत रहय बासी ल धर के, आलू ए किहिस ओ, लदलद ले मंजन ह गिर गे बासी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ससुर अइसे देखथे ते, चल, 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 हमर घर के लइक नहीं हे ते। ते पहिली दिन ले गोला गिरात हस। कइसे? त दूसरा दिन के का ठिकाना? देख, वो नावा बहुरिया के निकाला होगे, काबर? वो 2 रुपया के मंजन के सेती। त जीवन ल बर्बाद मत करव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े समस्या नशा हे, अउ आजकल उही म जीवन बिगड़त हे, वंश आगे नहीं बढ़त हे। शराबी होगे, जुआरी होगे, गांजा पियत हे, गुटखा खात हे, मंजन करत हे, अतना नशा हे, संभाली शरीर गा। कइसे? नशा खून में पानी होगे, हे नी? कन्हो डाहर ले लड़की मिली गे, अब मिल गे त वंश आगे नहीं बढ़त हे। वो बहू ल गारी देथे, सास, कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, सब घर के नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं नहीं, वो बहू ल गारी झन दे, तोर टूरा जरहा हे। मैं सोझ गोठियात हंव, मैं समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पेड़े के ठिकाना नहीं हे त फल फूल के ठिकाना रही गा? कइसे? त कम से कम तोर बर प्रेम नहीं हे जीवन के, त अपन वंश ला आगे बढ़ाए बर तो सोचव, कम से कम नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही ताना के सेती कई झन बहू बेटी के जीवन बिगड़ जात हे। ये पतिच खराब हे त पत्नी का करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे भाई, त जीवन ला ऐनी सुरक्षित रखना हे, वंश ला अच्छा रखना हे, परिवार ला बने बनाना हे, कम से कम ये नशा से मुक्ति पाव। अब इही बर्बाद करत हे भारत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा हो गे नहीं तो भाई भाई नहीं समझे। त गा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। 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 भारत होवत हावे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। भारत होवत हावे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा में जीवन व्यस्त हो गे, हे नी? अस्त व्यस्त हो जात हे। तो जीवन ल बनाना हे तो नशा से त्यागव। ये कथा भागवत होथे ना, त कुछ अवगुण ल छोड़व भगवान करा। 2 दिन के कथा होथे, त कम से कम अपन मन में संकल्प कर दे, प्रभु, हे नी, ये दे चीज ल मैं छोड़त हंव। कइसे? हर साल कथा होथे, एक ठन अवगुण ल छोड़बे, तोर जीवन, हे नी, सुधर जाही दादा। एकरे बारे अवगुण छोड़े बर कथा होथे। प्रेम से बोल दो, तोला बताए के जरूरत नहीं हे कोनो ला, हे नी? मैं मंजन बोजत रहेंव, तेला छोड़ देंव दीदी। ओला कार बताबे, ओ तो सिखो दिही तोला। भगवान ल बताना हे, दुख ल ना भगवान कर निवारण करव, हे नी? उही जनम दे हे, उही पालन पोषण करइया हे, ये जीवन के ठेका उही ले हे। त भगवान कर बता, त दूसरा ल बताय ल जाथे। बहू बेटी मन, वहाँ पड़ोसी डोकरी घर रोए ल गे, अइसे अइसे हो गे डोकरी दाई, वो भोभली का करही, अपन मारे मरत हे। 10 जगह बेइज्जती कर दिही, लेकिन भगवान ल बताबे तेला कोनो बताथे? मन में संकल्प कर ले, भगवान ल बता दे, अउ जे दिन तोर काम पूरा होना शुरू हो गे ना, समझ जा भगवान के कृपा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, रावण टप ले धरिस मंदोदरी ला, लेगे लग गे, अउ कच्छप पिंड बहात गंगा म आत रहय ना, त साधु मन नहात रहय गंगा में। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय।